ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग प्रथा शुक्ला के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री ह 9 सितंबर के दू ठिन नवा जिला मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर अउ सक्ती के शुभारंभ करही। प्रदेश म जिला के संख्या बाढ़ के हो जही 33। छत्तीसगढ़ राज्य पुलिस प्रशिक्षण अकादमी चंदखुरी म प्रशिक्षण लेवत 12 झिन उप पुलिस अधीक्षक मन म स्वाइन फ्लू के पाए गे हे लक्षण। अउ आयकर विभाग के टीम ह आज प्रदेश के रायपुर, रायगढ़, खरसियां, दुरूग अउ बिलासपुर म एके संग मारिन छापा। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह 9 सितंबर के दू ठिन नवा जिला के शुभारंभ करइया हे। एमा मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर अउ सक्ती जिला शामिल हवय, जेकर बाद अब प्रदेश म जिला के संख्या बाढ़ के 33 हो जही। नवगठित जिला म श्री बघेल ह कलेक्टर अउ पुलिस अधीक्षक कार्यालय के उद्घाटन करही, संगे संग रोड शो घलो करइया हे। उहें, मुख्यमंत्री ह नवा जिला बने बर करोड़ों रुपया के विकास कार्य के सौगात घलो दिही। जानबा के अनुसार, मुख्यमंत्री ह पाछू 2 अउ 3 सितंबर के नवगठित तीन ठिन नवा जिला मोहला मानपुर अंबागढ़ चौकी, सारंगढ़ बिलाईगढ़ अउ खैरागढ़ छुईखदान गंडई के शुभारंभ करे रिहीन। केंद्रीय सड़क परिवहन अउ राजमार्ग मंत्री नितिन गडकरी ह किहीन हे कि कार म अवई-जवई के बेरा लोगन मन बर अब सीट बेल्ट लगाना जरूरी होही। श्री गडकरी ह नई दिल्ली म एक ठिन कार्यक्रम के बेरा किहीन कि अवइया 3 दिन म सरकार ह ए संबंध म आदेश जारी करही। ओमन किहीन कि यदि कार म आगू या पाछू बइठे लोगन मन बर अगर सीट बेल्ट नइ लगाही, त उंखर ऊपर जुर्माना लगाए जाही। भारत बायोटेक के नाक ले दे जाय वाले पहिली कोविड रोधी औषधि ला आपात स्थिति म प्रतिबंधित उपयोग के मंजूरी मिल गे हे। एकर उपयोग 18 बछर ले जादा लोगन मन बर करे जा सकही। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया ह एला कोविड के खिलाफ लड़ाई म एक ठिन महत्वपूर्ण कदम बताए हे। ओमन ह किहीन हे कि केंद्रीय औषधि मानक नियंत्रण संगठन ह ए औषधि ला अनुमोदित करे हे। उहें, कोविड कार्यबल के अध्यक्ष डॉक्टर एन के अरोड़ा ह आकाशवाणी ले गोठबात म बताइन कि ए ह देश बर एक ठिन बड़का उपलब्धि हरय। केंद्रीय सूचना अउ प्रसारण राज्य मंत्री डॉक्टर एल मुरुगन ह किहीन हे कि आकाशवाणी अउ दूरदर्शन ह देश म महत्वपूर्ण भूमिका निभावत हे। नई दिल्ली म आकाशवाणी परिसर के रंग भवन म आकाशवाणी अउ दूरदर्शन इंजीनियरिंग कर्मचारी संघ के राष्ट्रीय सम्मेलन के उद्घाटन करत हुए डॉक्टर मुरुगन ह किहीन हे कि प्रसार भारती के कर्मचारी सरकार के अभिन्न अंग हवय अउ लोकतंत्र म एखर महत्वपूर्ण भूमिका हवय। ओमन किहीन कि आकाशवाणी अउ दूरदर्शन के आवाज देश के हरेक लोगन मन के दिल ल छू जथे। प्रसार भारती न सिरिफ समाचार म योगदान देथे, बल्कि भारतीय कला अउ संस्कृति ल पोषित करे के घलो बड़का भूमिका निभाथे। डॉक्टर मुरुगन ह मन की बात बर आकाशवाणी के चयन ऊपर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के आभार जताइन हे। आदिम जाति अउ अनुसूचित जाति विकास मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह किहीन हे कि प्रदेश म 50 ठिन नवा एकलव्य आदर्श आवासीय विद्यालय भवन बनाए के मंजूरी दे दे गे हे, जेमा ले 11 ठिन भवन ल बनाए के काम बूता घलो शुरू हो गे हे। काली मंत्रालय म होए आवासीय अउ आश्रम संस्थान संचालक मंडल के बइठका म डॉक्टर टेकाम ह किहीन कि 12 ठिन स्कूल के भवन निर्माण बर वन संरक्षण अधिनियम के तहत भूमि आवंटन प्रक्रियाधीन हवय। फेर उहें, बाकी 27 ठिन स्कूल के भवन निर्माण के स्वीकृति बर प्रस्ताव राष्ट्रीय आदिवासी शिक्षा समिति के आगू प्रक्रियाधीन हवय। रेलवे डहार ले यात्री मन के मांग अउ सुविधा ल देखत हुए कुछु खास गाड़ी के परिचालन एक घांव फेर शुरू होए बर जात हे। एमा रायपुर कोरबा रायपुर अउ बिलासपुर कोरबा बिलासपुर पैसेंजर स्पेशल ट्रेन शामिल हवय। रायपुर कोरबा पैसेंजर स्पेशल के परिचालन 20 सितंबर ले अउ कोरबा रायपुर पैसेंजर स्पेशल के परिचालन 21 सितंबर ले अवइया सूचना तक हर रोज करे जाही। अइसने बिलासपुर कोरबा पैसेंजर स्पेशल 20 सितंबर ले अउ कोरबा बिलासपुर पैसेंजर स्पेशल के परिचालन घलो 20 सितंबर ले अवइया सूचना तक हर रोज करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़न बाचे समाचार कोति। छत्तीसगढ़ राज्य पुलिस प्रशिक्षण अकादमी चंदखुरी म प्रशिक्षण लेवत 12 झिन उप पुलिस अधीक्षक मन म स्वाइन फ्लू के लक्षण पाए गे हे। एकर बाद ओमन ल घर भेज दे गे हे। उहें, चार झिन आने प्रशिक्षु उप पुलिस अधीक्षक घलो बुखार ले पीड़ित पाए गे हे। चंदखुरी पुलिस प्रशिक्षण अकादमी के महानिदेशक डीएम अवस्थी ह किहिन कि स्वाइन फ्लू के संक्रमण ल देखत हुए एक हफ्ता बर कक्षा ल रोक दे गे हे। उहें, जउन 12 झिन डीएसपी मन स्वाइन फ्लू ले प्रभावित पाए गे हे, ओमन ल होम क्वारंटाइन के सलाह दे गे हे। प्रदेश के कई ठिन जिला म आज आयकर विभाग के टीम ह छापा मारे हे। जानबा के अनुसार, मध्य प्रदेश जोन के आयकर विभाग के टीम ह आज बिहिनिया रईपुर, रायगढ़, खरसिया, दुरूग अउ बिलासपुर म एके संग शराब, स्टील अउ बिल्डर कारोबारी के अलावा चार्टर्ड अकाउंटेंट के ठिकाना म दबीश दीन हे। बताय जाथे कि 50 ले जादा अधिकारी मन ए जांच टीम म शामिल हवय। राज्य के अनुसूचित जाति, अन्य पिछड़ा वर्ग अउ ईडब्ल्यूएस वर्ग के लइका मन बर स्वर्गीय राजीव गांधी बाल भविष्य सुरक्षा प्रयास आवासीय विद्यालय योजना के चलत अवइया वित्तीय बछर म चार ठिन नवा प्रयास आवासीय विद्यालय शुरू करे जाही। प्रदेश के अनुसूचित जाति वर्ग के बालक अउ बालिका मन बर 500-500 सीटर अउ आने पिछड़ा वर्ग अउ ईडब्ल्यूएस वर्ग के लइका मन बर घलो 500-500 सीटर क्षमता के चार ठिन आवासीय विद्यालय शुरू करे जाही। हरेक आवासीय विद्यालय म कक्षा 9वीं म 125 छात्र अउ 125 छात्रा मन ला प्रवेश दे जाही। ए आवासीय विद्यालय म पढ़इया लइका मन ला 9वीं ले लेके 12वीं तक के पढ़ाई के निशुल्क व्यवस्था करे जाही। इही बीच, चालू वित्तीय बछर म राज्य के अनुसूचित जाति, अन्य पिछड़ा वर्ग अउ ईडब्ल्यूएस वर्ग के कुल 400 लइका मन ला आने-आने प्रतियोगी परीक्षा बर घलो निशुल्क कोचिंग सुविधा उपलब्ध कराए जाही। पढ़इया लइका मन ला PMT, PET, NSTE, JEE Mains Advance, AIIMS, NEET, CA, CS अउ क्लेट के अलावा एनडीए जइसे पाठ्यक्रम म प्रवेश बर कोचिंग दे जाही। लइका मन ला ए परीक्षा के प्रशिक्षण रायपुर, बिलासपुर, दुरूग अउ भिलाई म प्रतिष्ठित कोचिंग संस्थान ले दे जा सकही। राष्ट्रीय पोषण माह के चलत रायपुर के लाभांडी म महिला स्वास्थ्य विषय ऊपर काली राज्य स्तरीय कार्यशाला के आयोजन करे गिस। महिला अउ बाल विकास विभाग अउ यूनिसेफ के मदद ले होए ए कार्यशाला म माईलोगिन मन के स्वास्थ्य, पोषण अउ स्वच्छता संबंधित विषय ऊपर गोठबात होइस। संगे संग सुग्घर आंगनबाड़ी बनाए स्व-मूल्यांकन कार्यक्रम के शुरुआत घलो करे गिस। ए बेरा म पोषण माह के कैलेंडर अउ गाइडलाइन के किताब के विमोचन होइस। एकर अलावा रेडी टू ईट ले बने पौष्टिक व्यंजन, छत्तीसगढ़ी व्यंजन अउ भाजी के प्रदर्शनी घलो लगाए गे रिहिस हे। अउ अब थोड़कुन समाचार सार म। छत्तीसगढ़िया क्रांति सेना डहार ले कोरबा जिला म फर्जी जाति प्रमाण पत्र बनाए के शिकायत करे के बाद राज्य सरकार ह कटघोरा अनुविभाग के पूर्व एसडीएम ला नोटिस जारी करके 15 दिन के भीतरी म जवाब मांगे हे। रायपुर के बूढ़ा तालाब स्थित धरना स्थल म ग्राम पंचायत, भृत्य कल्याण संघ, विश्वविद्यालय दैनिक वेतनभोगी संघ, सर्व विभागीय दैनिक वेतनभोगी अउ किसान मित्र के लोगन प्रदर्शन करत हुए जम के नाराबाजी करिन हे। अउ प्रदेश म एक घांव फेर मौसम बदल सकत हे। मौसम विभाग के अनुसार बस्तर म भारी बारिश होए के संभावना हे, जबकि प्रदेश के कतकोन जगह म हल्का ले मध्यम बारिश हो सकत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री ह 9 सितंबर के दू ठिन नवा जिला मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर अउ सक्ती के शुभारंभ करही। प्रदेश म जिला के संख्या बाढ़ के अब 33 हो जही। छत्तीसगढ़ राज्य पुलिस प्रशिक्षण अकादमी चंदखुरी म प्रशिक्षण लेवत 12 झिन उप पुलिस अधीक्षक मन म स्वाइन फ्लू के लक्षण पाए गे हे, जेकर बाद ओ जम्मो मन के इलाज जारी हे अउ होम क्वारंटीन रहे बर आदेश दे गे हे। अउ आयकर विभाग के टीम ह आज प्रदेश के रायपुर, रायगढ़, खरसिया, दुरूग अउ बिलासपुर म एके संग छापा मारिन। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। मोला देवव बिदा। जय जोहार।